बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीअं त अॼु असांजा उस्ताद सुघड़ सभु आया आहिनि, उस्ताद आजिज़ जी ओताक ते इन ते अर्ज़ु आहे त ओताक वञ उन्हनि जे जेके आकिल चवनी ईंदो कर, ॾिठ पिरोली ॾाह पवारी ॾोर गुजारत ॾींदो कर, मण मिसरियूं मलूक चवई वटन खणी वींदो कर, सभु विराज संगत में हिकु नेकी साण नींदो कर, पोइ थधो घड़ो थींदो कर त ओतन तो मां अदब सी। जॾहिं सभु महिमान आया आहिनि ओताक ते त उन्हनि खे हथ ॿधी जीअं भलीकार चइबी आहे, चई त भली आयो भला पिरी अजीब करे अहसान, पंधु करे परे खां आयो जुंग जवान, कदम रखियव कुर्ब जा त मिठा वधियो मान, ख़ुशीअ में अॼु मापा नथो ॾिसी मान भरिया महिमान, ठा कयूं कचहरियूं कुर्बायतियूं खिली वियो खान, अलाह कया एहसान आहिनि अॼु अहमद अली चवे। साईं आयो अॼु अहमद अली चवे, वॾा वड़ करे सिक लही वई सालनि जी, पियो हुब में हीअड़ो डरे, सीनो मिलायो सीने सां त दिलड़ी मुंहिंजी ठरे, चाह में चांडियो चवे पियो ही मांदो मन मरे, साईं वॾा कुर्ब करे आयो आजिज़ जी ओताक ते। हिते अर्ज़ु थियो त चई तकड़ा आए, वरी महिमान मोकिलाइनि पिया जॾहिं, चई त उन्हनि खे कीअं पियो चवे, चई त तकड़ा आए तकड़ा वेंदे केदम दिल पर टिको, दम दम नाल गुज़रिया जानी, चार पहर त टिको, चौं पहरां विच चाह न ढापे, जुम्मा छंछर आचर टिको, हफ़्ते महीने या न भरेसिन, साल सरासर टिको, पर साल बि सुहिणा सिक न लासी, जेतर जीवा तेतर टिको, मर बि वञा उस्ताद बुखारी, ताईं महशर टिको, ताईं महशर टिको।